जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरी जहान आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी की भोजपुरी इंडस्ट्रीज के मशहूर म्यूजिक डायरेक्टर छोटे बाबा जी के आज जन्मदिन है। जी हाँ भैया, आप लोग बता दी कि पावर स्टार पवन सिंह के फेवरेट म्यूजिक डायरेक्टर हवन और आप लोग जिसे देख रहल बानी की पावर स्टार पवन सिंह जी मुंबई स्थित अपन घर पर अपना साथे अपन फेवरेट म्यूजिक डायरेक्टर के जन्मदिन मनैले बाड़े। जी हाँ भैया, जिसे कि आप लोग देख रहल बानी कि केक काट के पावर स्टार पवन सिंह जी अपन फेवरेट म्यूजिक डायरेक्टर के जन्मदिन मनैले। पूरे भोजपुरी फैंस क्लब के टीम के तरफ से भी भोजपुरी के मशहूर म्यूजिक डायरेक्टर छोटे बाबा बहसी जी के जन्मदिन के ढेर सारी बधाई और शुभकामनाएं कि भगवान आपके लंबी उम्र देश और आपके काम में चार चांद लगे, आप ऐसे ही खूब तरक्की करी और भोजपुरिया दर्शन के दिल पर राज करी। तो आप लोग भी भैया कमेंट बॉक्स में छोटे बाबा जी के जन्मदिन के बधाई दी जा, शुभकामनाएं दी जा और वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिलता है भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।